छो your TV channel. प्रकाश पवार, गोर सेना तालुका अध्यक्ष जीवती, एरो जय सेवालाल। बिहाव एक गोरूर छोरा स्वप्नील रामराव चव्हाण, रेवाळो धोंडार जुनी। ये छोरार फुटबॉल ये खेळे माई राष्ट्रीय लेवले पर निवड वेगी छ, करन गोर सेना, गोर सिकवाळी कटमाळो चंद्रपूर वडेती अभिनंदन करे मावच। भिया, तार नाम के? मार नाम स्वप्नील रामराव चव्हाण, म ढोंढार जुनी तांडा रहिवासी छु। तोन रमेर नांद कनाती लागो? म पाचवी में तो जनाती म हमार शाळा माई खेळाडू स्पर्धा लेणो चालू कीदे, जनाती म मार मोठे भाईन देखन रमणो चालू कीदो। आपण गोरमाटी समाजेर छिचाबर जास्त छे, जेसारू मार माई जिद्द इच्छा हेती रमेसारू, वो मार सपनो हेतो नॅशनल लेवल रमेर, जो म पूर्ण कीदो। हमेन जास्त प्रॅक्टिस कोनी हेती, तरी भी हम आज नॅशनल लेवले पुचेचा व इंटरनॅशनल सारू श्रीलंका हमार निवड हीच, हम हमार पूर्ण बेस्ट दिकाळाचा जीते सारू। हा, स्वप्नील, एक गोरूर छोरा करन तोन काई वाटच? मन एक गोरूर छोरा केन खूप गर्व वाटच। आपल्या समाजेर जास्त लोक ये माई स्पोर्ट्स एम ध्यान देईनी किंवा फुटबॉल केन आधे आपल्या लोकून भी माहित छे। हमार धोंडार जुनी तांडा मायर आधे लोकून एक स्पर्धार नाम भी माहित छे। तरी म एक स्पर्धा माई निवडणूक ही मार। ये खेळे माई तार याडी बापेर योगदान कतराक छ? मार याडी बाप मन हर जाग सपोर्ट कीदेच। व हमार पीटी टीचर जुई शेख व हमार पीटी सर श्याम वाघमारे मन खूप प्रोत्साहित कीदेच। कती मन थमाडे कोनी, कती जागो जागी कती स्पर्धा रवत मन वाट लगाडेच। आंगेर अपेक्षा काई छ? मार आंगेर अपेक्षा अब इंटरनॅशनल हमार श्रीलंकन मॅच छ, वो माई माती हो ओतरा बेस्ट दिकाळन आजू आंग सिलेक्शन हेर मारी एक अपेक्षा छ। तू खूप मोटो जाईस, एर आंग तो खूप खूप शुभेच्छा छ। और त जायेर बाद गोर कुळी सारू तार काई योगदान रिये? म आपण गोर समाज कतरा मार सिलेक्शन हेर लारती माती हे ओतरा म आज आपण समाज छिचापरू सिलेक्शन हेर कोशिश करियो। धन्यवाद स्वप्नील। आणि तार योगदाने माई तार याडी बापेर आणि तार शिक्षकेर खूप खूप हीच योगदान छ। वोर सारू तोन आंग जाय, आंग आजी राष्ट्रीय लेवले पर, आज आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय लेवले पर तार निवड आज वे जाय। वोर सारू आंगेर वाटचाली सारू शुभेच्छा छ। महाराज करू छु, तू वो सदा आंग आणो आणि म गोर सेनारो जिल्हा अध्यक्ष पाटील सुभाष राठोडे महाराज करू छु की वो आताणी वो रामराव भियार मुलाखत लेव। म माटी सुभाष राठोड, गोर सेना जिल्हा अध्यक्ष रो जय सेवालाल। भिया, आपणे जीवती पहाडे सरी तालुका माई, दर्या खोऱ्या माई रेवाळ गोरमाटी इंदुरो एक छोरा स्वप्नील चव्हाण ई राष्ट्रीय लेवले पर वोर फुटबॉल पट्टू करता निवड हीच, तो म वोंदूर याडी बापेन पूछू छु की छोरा सारू काई काई केले। भिया, तमार नाम का? मार नाम रामराव किशन चव्हाण, रेवाळा धोंडार जुनी। भिया, तम छोरा सारू, रमे सारू काई काई प्रयत्न कीदे, छोरार इच्छा काई करता ओडी ही? वो छोरान पाचवी खंतीऊन रमेर खूप आवड हेती। वोर पेक्षा मार मोटो छोरा। वोन रमेर खूप वेड छ। येन काई कोनी रमता तो रजना वर लार लाग। भाऊ मावचू, पण वो काय आयद कोनी। પછી आता विदर्भ शाळा केतानी सात कना, वत वर पाच सौ दोस्त लेले ताणी football, long jump, गोला फेक, वर सारू जे जे वस्तू मांगिये, म कतेती उपलब्ध करन वोन लान दिनो। अन वोर एक इच्छा छ की अब से नोकरी लार जारे तो आपण एक राष्ट्रीय लेवले पर खेळे सारू आपण आंग जाणू बा। केताळ वोर एक इच्छा छ पूर्ण। वो जत जत जाय, वोन फुल सपोर्ट रे आपण। भाई, तमार छोरा राष्ट्रीय लेवले पर फुटबॉल पट्टू करन निवडे गच, तो तमेन काई कष्ट करणो पड़ो? जय सेवालाल। सौ गंगाबाई रामराव चव्हाण मारो नाम छ। मार छोरा मोटे कंती नानक्या काई को विजय हेन आयो छ, तो हम सपोर्ट करते आरे छा, आजी कोनी क, ओन जत जायेर छ, वत हम फुल सपोर्ट करिया। ओर इच्छा र जस जू काई को ओर इच्छा अनुसार ओर प्रगति करतो आरो छ, जत जाय वत ओर प्रगति हेती सारी छ। नागपूर ग्यो वत हेगो, अब येन काश्मीरेन गो, काश्मीरेन विजय हेगो। अब श्रीलंका सारू ओर काई को सिलेक्शन हेगो छ। तो आपण भी जे कार्यक्रम कररे जेर धन्यवाद मानू छु म। अन मार छोरा आजी कते लगस जाय वत, जू मार छोरान म हम आंग वाट लगायेर कोशिश कीदे। जू आणखी हम जेन आपणे गोर समाजेर भाई भेनेन विनंती कर्या की आपणे बाल बच्चान जत जायेर छ वत मेलो। अन उंदुर इच्छा छ जको जे किया जको उंदुर इच्छा पूर्ण करो तम। आपण एक गोरमाटी केतानी तमने काय वाटच आणि बाकी पालकेन, गोरमाटी समाजेन तम काय संदेश दे सको छो? इदे गोरमाटी समाजेमा जे छिचापर फील्ड निवडच, वो फील्डेमा वो छिचापरून सरळ सपोर्ट करणो, कधी अडथळा न लावणो। या आपल्याला जत्री आपल्याला चालना देता आवच, वत्री चालना आपल्या छिचापरून देणो। आणि दुसर वात, आपण छिचापर जर कधी रमेन जाते हो, फुल सपोर्ट करणो। आणि आपण जत आपण बाकी फील्डेम छिचापरचा आपण राष्ट्रीय लेवल खेळाडू माई आपण छिचापर कधी गोरमाटी जास्त तर काही नाही, तो जास्तीत जास्त आपण छिचापर वो लेवले पर देखाणो। आणि सेना मारे हात जोडे विनंती छ की आपण बाकी जो आपण फील्ड देखाचा, जो खेळाडी फील्ड निवडते जाव, आपण फुल सपोर्ट करते जाव, हीच मार सेना हात जोडून विनंती। धन्यवाद भ्या। जय सेवालाल, जय सेवालाल। मार गोर बेन भाई सगासेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न कीदे हणो, तो आपण रातड़े रंगे पड़्या क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बेठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।